15 शाबान जी रात ऐं ॾींहुं नबियनि जे सरदार सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, जॾहिं 15 शाबान जी रात अचे त रात जो क़याम कयो, यानी अल्लाह जी इबादत कयो, नफ़िल पढ़ो ऐं निमाज़ पढ़ो ऐं 15 जे ॾींहुं रोज़ो रखो। 15 शाबान जी रात जो क़याम कयो, ॾींहं जो रोज़ो रखो। छाजे करे जो हिन राति में अल्लाह ताला जी तजल्ली सिज लहण खां वठी आसमानी दुनिया ते ज़ाहिर थींदी आहे। अल्लाह ताला फरमाईंदो आहे कोई बख़्शिश घुरण वारो, मां उनखे बख़्श कयां। आहे कोई मुसीबत जो मारियल, जो मां उन जी मुसीबत टारियां। आहे कोई हाजत वारो, मां उन जी हाजत पूरी कयां। इहो सुबुह उभरण ताईं महिरबानी जारी रहंदी आहे। अल्लाह सुब्हानो व तआला ताईं असांखे 15 शाबान जी राति इबादत ऐं ॾींहं जो रोज़ो रखण जी तौफ़ीक़ अता फ़रमाए ऐं हिन राति जूं बरकतूं हासिल करण जी तौफ़ीक़ अता फ़रमाए।